चला रे, आवा रे, 1 मिनट नहीं रुकना है भाई ये घर में। ए भैया, कहाँ जाथन भैया, कहाँ जाथन? का करे जाथन? का मोर में कमी पर गे त तुमन इतना गुस्सा? कमी हवय, कमी हवय तुम्हार में। का कमी है भैया? ऐसे कमी है। मोर घर के तुमन देखा, अपन घर 55 किलो तुम्हें खवा दे हो। परेशान हो गई। आते इनके ना दीदी घर जवाई मना। अरे अब आबे, खड़ा करो एकर। खराब हो गया, रात में आए, आए, आए। बैठ बे। गिरबो संभालबे तहीं। मैं नहीं जानत संभाले। तो आज इनका ढंग से बैठे रहना। हाँ। सर ना रे। कूद देथस, एक घांव भी गिर जा रहा था तो फिर आय, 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 रात दिन तो आय, आय, आय। चल बे। हैं, करके मोहिला चिल्ला। बम बम भोला जपत रहे तोला, मंदिर मा भगवान के, मैं तो आए नहीं भोला तोला जान के। बम बम भोला जपत रहे तोला। तुम हो जाओ ना। अरे हाँ, नाच लपही। हाँ भैया। ए साढ़ू। भैया। बाहर, कहीं का निकाल दो, खाएगा। ये हमर शादी तक आहे, चांदनी। चला, चला। चांदनी। बहुत मैं, ए, आई मना, मैं मोर कंझी आगे हो। चला, चला, बैठा, बैठा, बैठा। अरे, तो दमाद पे तय होती बैठना हो, ये है कि बैठी। बैठा, बैठा। बैठ बेबी चांदनी। एक चीज तो समझ नहीं है यार, अपन दीदी पानी पड़ा था। हमन कैसे अपन साढ़ू पाँव परत हन? बैठन जी भैया। बैठा, बैठा। अरे, कहाँ है तुमन? चला भगा ओती। अइसने मोर दिमाग खराब होथे, लोग लइका ल देखना तो एक तो हमर घर। एक तो तीन तीन झिन मोर लइका हो दे। हाँ। तुम्हरे घर के गोद ले पड़ जाई तो लागथे जी। हाँ। ता सुनावा जी बने बने। सब बढ़िया। तुम सुनावा। हाँ। घर दी बा। घर तो सब बढ़िया जी, पारा पड़ोस सब बढ़िया है। खेती खार बढ़िया। खेती खार सब बढ़िया है। सब। कहाँ है हमारे घर? पहुना है हमारे। मिस्त्री, अरे महू तो अभी अभी मिस्त्री काम सीखे हूँ, लेबर काम करत करत। ये देवा दीदी। नहीं ले ली, तुम्हारा देख कहत रहे। नाइंसाफी मैं ना सह नहीं सकूं। मोर साढ़ू हा, मोर साढ़ू है, और तुम्हार साढ़ू हा, काकर साढ़ू चल तू जाना। अगला के साढ़ू। अगला के साढ़ू है। अरे मैं का सोचता हूँ, मैं ना, मोला ना, सादा वादा यहीं मिल जाती ता। बिल्कुल काहे, व्यवस्था वही कोई नाम से बहुत दिन के बाद आए, तोर बहनी ना, रात दिन ना, 3 दिन हो गए मोर कहत। और सारी बहनी का हाँ, हाँ। चला ना दीदी घर जाते हैं, भांटो ना, मतलब बाहर गरी से होती ले आए, तब ले आए, चले तब ले आए, चले का। त कैसे, त हमन कहें, "चल भाई," अउ रात दिन, "हाँ, हाँ, हाँ।" समझ नहीं आए, कि ठीक नहीं समझाओ जी। हाँ? इशारा करेगा। हाँ? देखा, का बताऊं मैं? ये दे, हमर गांव से जैसे तुमन जात है ना, तभी पोड़ी ले गुड़ी तक के नया रोड बने। नहीं बने रे? हैं? आए, आए। बने का? फिर मैं समझता हूँ थोड़ा। चांद ने कुछ कहा। ए, ये। प्यार का थी भाई, अरे। प्यार है, प्यार। हाँ। अब तुम्हार घर बताओ, लोग लइका मन बढ़िया बढ़िया है ना? ते सब देखा, घरेच में घुस रहे रही, हाँ। दिन भर, रात दिन। ऐसी बात। स्कूल के मुख नहीं देखा एमा। नादानी हे, जवान, जइसे 26-27 साल के हो जाही ना, त जाही। नहीं, चला, खाना खा लेवा। आया है। हाँ, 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 बहिनी, हाँ। हाँ, हाँ, समझ, हाँ, बहिनी, हाँ। हाँ, हाँ, बने, हाँ। हाँ, बस ये दे, ठीक तो अब बइठे हन ये दे घर में। अउ सुना ना। कहाँ आया? अरे, मैं का कहत रहें, तुम नहीं जाना। समझाते बहिनी, तू हर गोठ है। क्या बोलती ले? चलन त ओकरे ले तो काम कहाँ, मैं ना साइकिल चलइहा ना तुमन भाई ले ले हेलीकॉप्टर। हमर साइकिल जांगर, जांगर होंडा कथन हमन अपन ला। हाँ। जब तक है जांगर तब तक है होंडा। अउ तुंहर ऐंठा तहाँ पल्ला। पल्ला। यो। चल। फोन में तो काम दिखे भैया। लेवा ना, बराबर बराबर बनात हूँ। हाँ, ठीक है ना? ठीक है, ठीक है। ए, पतलून भाई, अरे, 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 आय, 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 आय। बैठ, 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 बैठ। बैठ। एती बैठ बे, एती बे पियत हन। अब हमन तो एक पी ले रहे ने, साढ़ू दोनों पिया। ले भाई। ले, ले, ले। ले भाई, पतलू पा जा, पाए? हाँ। हो ना? हाँ। अरे, बड़े बड़े देवी देवता इसे करें, पा जाथे, त तैं नहीं पाबे जी। हैं? ले, टेस्ट कर लेना जी। हाँ। अरे, अउ मैं गंवा डारे हँव। हाँ यार, चिकना उकना लाया। चिकना नहीं है साढ़ू। कई में काम चलावा, बने लगा। दुरिहा ले साइकिल हाथ हाथ के आए होही त ज्यादा मटेरियल होही ना, है ना? पसीना, हाँ। का बताऊँ मैं, बहुत गर्मी। हाँ, हाँ, हाँ। बहुत गर्मी भैया, ओती के काम बुता ल मैं का बताऊँ, बहुत हार्ड हे। सुन ना, एला ना, ये दे, हल्का बाँचे हे, ये दे, झनका बेनी बाँचे के, पी ले। पी। एला ना, भट्ठी ले दे। फेर आहूँ आन साल, त फेर एतके कन पियाहूँ तोला भैया पैसा। ठीक है? ठीक है, अभी हमन निकलत हन। हाँ। हैं? अब तहूँ जा चुपचाप घर। हाँ। लड़ाई वड़ाई मत करबे। मैं ना भैया, ए ना। हल्का फुल्का पीथँव ना, हाँ। त मोर पिए तो नहीं लागे। काहे ना, आज मोर दिल ला दुखा दे, कुछ कर दे, का बने घर में ना? भाई, अब हमन एती ले जावत हन। हाँ। त ओकरो व्यवस्था करबो ना भाई। तैं चिंता काबर करत हस? होही, वो दरियार है। हाँ, हाँ, हाँ। मैं ना। मजा आ गे साढ़ू, तुमन आया त। बहुत दिन बाद मुलाकात होइस। हमन जेन अंग आथन, तेन अंग मजा आथे जी। तुंहर संग थोरे। जब ले तुंहर सारी नंग मोर शादी कर दे हा ना, त मैं तुमन ला का बताऊं। कैसे करिहा साढ़ू चलावा, है ना? जिसना संजोग उसनहा अब हो गए हे, है ना? अरे, कुकरा चूरे के बतात हँव, हाँ, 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 हाँ। मैं खाए पिए देहे मा तुमन इतना लेट कैसे कर सकता भाई? 5 किलो के गोल्डन रहिस हे, कोनो साढ़ू आही त अरे, गोल्डन रहे कि चांदी रहे यार, याद देवा। बन गए हे। हाँ। खाना बन गए हे। अब मैं ना जी। अउ निकाले भुंजिया वुंजिया। हाँ, रहा बैठे रहा लावत। अरे भुंजिया ला छोड़, पानी वानी लेके आओ, सीधा खाना खाबो। पिए जतका बेर कहे रहते भुंजिया त बढ़िया लागती। पानी लेके आवा दीदी सीधा। मुर्गा रथे ना हाथ का थोड़ा बहुते बढ़िया लागथे। आवा ए दे पानी। भात खा। भात खा। हाँ। चला। चला, खाबो। वहाँ हमर घर में जइहा ना, आज तक मन हाथ में पानी देबो, त कर दाई तुमन जेना खाए बदे था, वही करा पानी दे देथा, चला नहीं, हाँ। चला। कैसे करिहा? ए पार तुमन बैठिया भैया। हाँ, हाँ, वो पार तुमन बैठा। ए पार मैं बैठिया, वो पार ए पार मैं बैठूं, वो पार तुमन। अरे, ए पार मैं बैठूं, पार तुमन बैठा। ए पार तुमन बैठा, ए पार मैं। अपन अपन जगह में बैठा यार, सीधा। इसमें मोर दिमाग खराब होता है। बैठे नहीं सकते। हाँ यार, एक, हाँ, एक पौवा होत होही। 1 लीटर वाला हे। हाँ, हाँ, हाँ। चला, चला, बैठा। तो हमन ला खाए देथन, लइको मन नइ खाए हे। ए, जा रे। खाना वाना खाही, है ना? अबे, जा तो साले, जा तो लेके आ पहली। सिकुल लेके आ। तोहर साले के काम होता है। सिकुल लेके आ बे। जाना था तबो ले, तब सिकुल धर के जाए करे थी। तुम्हार घर वाली कैसे तुमन अंते कह रहा? हाँ, वो दीदी है। तो ये जात में रखे रहिस हे, ट्रेन में तुम्हार बर सिकुल धर के आ गए। हैंड बैग में रखे रहिस हे। देख भाई, सिकुल उकुल मंगवावा, मोला लात, लात। अब ना मोला नींद लगा है। ए! वो इधर। उधर। जावा बहिनी, खाना वाना खावा, लइको मन ला खवावा। हैं? लेवा भैया, तुम्हार रात ये मैं पहली किसी को डाल दूं। जा, हाँ। जा। जाओ बेटा। बेटा। जा भात खा, हाँ। लावा चालू कर। तुम दांत लग पता था, मोर तरीका थोड़ा गलत है। जेती खजवाथे वोती ल अइसे अइसे तू पी रगड़। भैया, अब मोला ना खाए के बाद में नींद लागथे यार। हाँ, लेवा ना, ठीक है ना, ऐसे भी थोड़ा थोड़ा ज्यादा हो गया, आज रुक जावा, आराम करा, फिर सुबह। अरे रुक के जाबो, आप उठा दो ना, ले उठा दो, लेवा, हाँ, अभी लेवा, मोला नींद लागत है। चला, साग रोटी बढ़िया, बहुत अच्छा लगी। हाँ यार, मस्त लगी। हाँ। इसने आ जाए कल तो करा। वाह दीदी, जात ना मया दया राखे भैया। भैया। हाँ। अच्छा, हम लोग आए तो दिन गुजरे बा। हाँ। बैठे। लेवा भैया, मया दया राखे रही है। हाँ, हाँ, हाँ। आय, मस्त सेवा सत्कार करथे तो भातो वाले। दादा भैया। अरे, वो रामपुर जाबो, मनोज फोन कर रहिस हे। हाँ, बहुत दिन हो गए नहीं गए हैं, चला जाबो ना जी। हाँ, हाँ, हाँ। ओ, हमर बेटा कती हे? दिन भर नखरा सकला नहीं कर सका चोखा। ओ रहन दे, आके करबो, चला। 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 चल बेटा। आप उठो बेटा, आगू में आ बैठ। उदगू हे, उदगू बेटा हे। चला, ठीक हो गई। चली। चला। हाँ। चला। मनोज भाई, मनोज भाई। ए बहिनी। कोन हे रे? रात दिन मोर घर में आत रथे। अरे, रात दिन हमर तुमन दीदी। काकर मुख ला आज बिहना देखे रहे मन आ गे भाई। लेवा चला भैया। हाँ, हाँ। पा लगी। खुश। पापा ला दीदी। तोर मौसा पापा बे। पापा ना साले, मैं तो मौसा। खुश रहो बेटा, मौसा। चला भैया, चल, चल। चल बेटा, फुटबू। ए, अब्बड़ दिन के बाद में आए हैं का? एक मौसा है बेटा। चिन्हे नहीं है का मोला? बैठा भैया, बैठा। आवा दीदी, बैठा। ये देखा ना, अब्बड़ कन बोरी फट्टी हे गा हमर घर ना। का बतावे, ते फट्टी सिलवात हा। अरे, ए, चांदनी। ए! एती तोर दीदी आए हे, तोर भांटो आए हे, नहीं देखत हस? पानी बूंद। बैठ, बैठ साढ़ू। बैठ बेटा, बैठ। रुकना भी, खड़े जरूर। बैठा, बैठा। पानी दे, पानी दे, तोर भांटो पानी दे, तोर दीदी पानी दे। अब पाँव कोन परही बे? आय, आय, आदमी। भांटो, पाँव पर। देखा, देखा, अगर मार पर रहे ता, पीछे करत हे। साले ला। हाँ? अब येला तो पर जाए। येला बरहा का चिकन। अब देखा ना, तुम्हार बहनी ह दूरिहा दूरिहा भागत तुमन। तुम्हार गाँव का है? हाँ, देखो, आदमी बहुत बहनी के प्रेम बहुत है। तो साढ़ू। काय अब हमर घर कुर्सी उर्सी हवय जी। हाँ। फेर ओमा रात ले बिकाल ले हमन बैठत रहथन, पहुना पाही मन बनाए दे बोरी फट्टी उट्टी भाई दे सिलवात, हाँ, बैठी हूँ। हाँ। बनिहार का नानची हा। हाँ। हाँ। ले बन। अउ सुनाओ, घर के सब कैसे? सब कैसे? बढ़िया है, कुशल मंगल। कुशल मंगल है ना? हाँ। अउ, अरे। ओ, चाय हा बाँचे का रात कान के? पति कुकुर आज पी दीदी। ले वाला। हाँ। साले चोरा हमला कुकुर के पिए लगे। तो अभी मन आए हैं। अब इतका बेर होगे, 11 बजे त आत हा, ओतका दूर है तुम्हार रास्ता। तो बिना खाए पिए आए होई है जी। नहीं, खा के आए हैं ना हम। कै बजे? 4 बजे रात के खाए रहा का? तब वो 5 बजे हो जी। चल, खाना हे रही करबा। हाँ। चल जा, खाना वाना हे बेटा, खाना वाना ये दे, पानी में खा ली भैया, ले आ भाई। हाँ। ये दे, का दे हो तुम सारी ला, खाना वाना तुमन हेर के दी। हाँ। अब खाए मत रहिहा, मैं आत हूँ, जस्ट हाँ। आधा मिनट लगी जी। हाँ, हाँ, ले ठीक ना। कहाँ ले साधु आगे? अभी ये दे आत हो कहिके तो थोड़का निकले हम, हूँ, ओकर नंग ले छेवट मार के। अब एक कनी हवा, ओका देव कुमार आगे, खेत अभी आत रही तना ओका देत रहो। जानदारी चिखना उखना। आय, चल, चल, चल। हाँ। अच्छा, फंसा के चल दी, अभी ले नहीं दिखा के कहाँ गए हे तेन। अरे, भूखो लगत हे। ले, हे। साधु कहूँ जानता ही नहीं, पिए हो कहीं, तब फिर हल्का हो जाए। अच्छा, ए, साढ़ू, अरे वही करा बैठे, पानी उनी सब देवा दा रहे हैं, खाए पिए बा। तो इच मन ला देखत रहे जी, मैं जी कहाँ बैठा, बैठा। बैठ बेटा, बैठ बेटा, ताहू एक करा बैठ रे, हमार घर में जाता। बैठा। अच्छा, खाना वाना खाई? ताजी? हाँ। खाना मैं ना मोला ना, त अभी भूख नहीं लागत हे यार। तू ही मन करिया का, मैं ही देखा के उठे रहे जाना। हाँ। हैं? ये बैठन। ला रे, ला, ला, दे। ये काय साढ़ू? खाना तो ये जियान कुमारी के। हैं? लेवा, लेवा, लेवा। खावा। ऐसे ते दिन मत देखत रहा। मोर तो खाना देखे तो भूख मर गई साढ़ू। कैसे? भूखे प्यास नहीं लगत हे मोला। कैसे भाई, ऐसे कैसे गोठियात हस? नहीं भाई, मैं ह नहीं खाऊं। खा लेवा ना जी, खाना के इजाजत नहीं करें। इतना दिन में आए हन हमन, देखा था एक डेढ़ दो साल में। हाँ। देखत हन, 2 साल 3 महीना में आए हन। 2 साल 3 महीना, 2.25 महीना में। हाँ। और तुम्हार व्यवस्था ना, ओखर व्यवस्था, ना ओखर व्यवस्था। देत हमन ला चटनी, खड़ी मिर्चा। देखा जी, तुम्हार घर के बात ले भैया, तुमन चला रे, आवा रे, 1 मिनट नहीं रुकना है भाई, ये घर में। ए भैया, कहाँ जाता भैया, कहाँ जाता? का करे जाता? का मोर में कमी पड़ गया था, तुमन इतना गुस्सा कमी हवय, कमी हवय तुम्हार में। का कमी है भैया? ऐसे कमी है। मोर घर में रह तुमन देखा, अपन घर 5 किलो की मैं कुकरी खवा दिए हूँ, हैं? दारू, कुकरी, घर घर देखा था, चटनी मत दिए। अरे, हमन घर में कुछ भी नहीं खान यार, हमन बाहर में खाथन, गाँव जाथन। नहीं, नहीं, भाई गो, भाई गो। नहीं भैया, बुरा मत माने, इतना दिन आया है भैया। हमन नहीं रुकन, हमन नहीं भैया। चल बेटा। हाँ, तो चला, चला दीदी, चला, चला भागा। जावा, जावा, जावा। देखा था? तो दीदी के मन के चाल ला, गुस्सा के चल दिन हमन नंगली। अच्छा, कुकरी नहीं दे हैं, हमन ला दारू नहीं पिए, ते नाम से जा, तो जाए दे, हमन जाथन त कौन सा मार देथे? पियाए रहिस रे, मोर पियाए रहिस, दारू बोकरा घलू खवाए रहिस, कुकरा खवाए रहिस हवय। लेकिन मैं सही बात बता देत तुमन ले, जे घर म पहुना जाथे, वो घर म पहुना मांगे खून। मतलब तुमन समझ जावा कि दारू कुकरी बिल्कुल चलना है। भगवान ले ज्यादा तो पहुना मन लेथे, है नहीं रे? हैं? सही बात है। तेकर ले हमन अपन घर में नहीं खावन, हमन भले आन गांव जाथन त कुकरा उकरा खाथन। नहीं रे। अरे, ऐसे ना, फेर आन साल में जाबो, अरे, तोर ना दीदी भांचा मन मस्त है रे, जाबो त खवाबेच करही। ठीक है। चल, चल।